हाय गाइस, वेलकम टू आवर यूट्यूब चैनल। आज आम एक्सप्लोर करबा गोपालपुर। मु घरे रेस्ट नौथिली, मोर सांग आसी कहला चल जीवा गोपालपुर। तार कथा शुणी मु तुरंत बाहरी पड़ली। आमे दी जण सांग स्कूटी चलू गोपालपुर। गणपति बापा और छोट पिला मानक विद्या दे आमे चलिलु आगकू। गोपालपुर जावाई हेले आपनकू ब्रह्मपुर सहर 12 किलोमीटर एवं ओडिशार राजधानी भुवनेश्वर रु प्राय 170 किलोमीटर आपनकू ट्रैवल करने को पड़िबो। रास्ता कड़र भ्यू को पुणी ठंडा ठंडा पवन, यही पवन रे आमे चलिलु आगकू। एटा हला इंडियन एयरफोर्स कॉलेज। एठारे इंडियन एयरफोर्स मानकू ट्रेनिंग दिया जाए। आमे आरपट रास्ता छाड़ी अन्य रास्तार आसिलु, कारण यही रास्ता दे गले टोल पोस्ट पड़ी थाए एवं सेठारे आपण गाड़ी मोटर मानकर चेकिंग टिकट काटी थांती एवं सेठारे गाड़ी पार्किंग करी थांती। जेतेबेले आमे आसिकी पहुंचलु देखिलु पार्किंग ପାଇଁ गोटे भी जगह नहीं। आमे पार्किंग प्लेस न जाई नदी आड़ को चलिलु। आमे जेतेबेले नदी मुहाण रे पहुंचलु सेतेबेले देखिलु सेठारे समुद्ररू अनेक प्रकार माछ एवं कंकड़ा एवं समुद्र प्राणी मानक बिका जाउथला। सेहा देखि आमे आश्चर्य होई पड़िलु। सेटारो किछि फोटो उठैला परे आमे चलिलु समुद्र आड़को। आज प्रबल संडेटा प्रबल दिन माने एते लोक आसते पूरा प्रबल। हाँ बर्षाटा कि यात्रा सेटा
ଆମେ ଆସି ପହଞ୍ଚିଲା ବେଳକୁ ପ୍ରାୟ ସନ୍ଧ୍ୟା ହୋଇଯାଇଥିଲା। ସନ୍ଧ୍ୟାର ଦୃଶ୍ୟ ସହ ସମୁଦ୍ରର ଜୁଆରକୁ ଲୋକମାନେ ଆନନ୍ଦରେ ଉପଭୋଗ କରୁଥିଲେ। ଯେତିକି ଅନ୍ଧାର ହେଉଥିଲା ଲୋକମାନଙ୍କର ଭିଡ଼ ମଧ୍ୟ ସେତିକି ବଢ଼ୁଥିଲା। କିଏ ସେଲ୍ଫି ନେଲା ବେଳେ ଏବଂ ଅନ୍ୟ କିଏ ସମୁଦ୍ରର ମଜା ନେଉଥିଲେ। ଆମେ ବୁଲି ବୁଲି ଥକି ଯାଇଥିଲୁ ଏବଂ ସେଠାରେ ଜଣେ ମାଉସୀ ଏହି ସାଲେଡ୍ ବିକୁଥିଲେ। ସେହି ଭେଜ୍ ସାଲେଡ୍ ଦେଖି ଆମର ପାଟିରୁ ଲାଳ ଗଡ଼ିଥିଲା। ସେ ଆମ ପାଇଁ ମଧ୍ୟ 2ଟି ସାଲେଡ୍ ରେଡ଼ି କରିଥିଲେ। ସାଲେଡ୍ ସହ ସମୁଦ୍ରର ମଜା ଅଲଗା, ତ ଆମେ ସାଲେଡ୍ ଖାଇ ସମୁଦ୍ରର ମଜା ନେଲୁ। ସେଠାରେ ପ୍ରାୟ ଅଧଘଣ୍ଟା ରହିଲା ପରେ ଆମେ ଚାଲିଲୁ ଘରକୁ। ଥଣ୍ଡାର ପରିମାଣ ଏତେ ବଢ଼ିଥିଲା ଯେ ଆମର କାନ ପ୍ରାୟ ଥଣ୍ଡା ହୋଇଯାଇଥିଲା ଏବଂ ଥଣ୍ଡା ସହ ନାଇଟ୍ ରାଇଡ୍କୁ ଏନ୍ଜୟ କରି ଆମେ ଚାଲୁଥିଲୁ ଆଗକୁ। ଥଣ୍ଡାରୁ ରକ୍ଷା ପାଇଁ ଆମେ ଗୋପାଳପୁର ଜଙ୍କସନରେ କଫି ପିଇଥିଲୁ ଏବଂ ସେଠାର କଫି ବ୍ରହ୍ମପୁର ଫେମସ୍।
କଫି ପିଇ ସାରି ଏବଂ ମାଇଣ୍ଡ ପୁରା ଫ୍ରେଶ୍ କରି ଆମେ ଚାଲିଲୁ ଘରକୁ। ରାତି ପ୍ରାୟ 9ଟା ହୋଇଯାଇଥିଲା ଏବଂ ସେହି ଅନ୍ଧାର ରାତିରେ ଆମେ ଘରକୁ ଫେରିଲୁ। एमिति इंटरेस्टिंग ट्रैवल ब्लॉग देखिबा पई आमो चैनल को सब्सक्राइब करंतु, पाखरे थिबा बेल आइकन को प्रेस करंतु। रहुची नमस्कार, जय जगन्नाथ।